जय सेवालाल। म महंत जितेंद्र महाराज, मारे ये व्हिडिओरे माध्यमे माईती कालेन पोरागडेन जे घटना घडीच ओपर एक स्पष्टीकरण नाकरो छु। कालेन विनोद आडे पोरागडेन आयेर बाद में जयसिंग रामावते सामुती जे वो ठिकाणे पर घटना घडी, वो घटनार कडे शब्दे माई म निषेध करू छु। अत्यंत चुकीर घटना वो ठिकाणे पर हेमेलीच। परंतु ई घटना हेर बाद में काही लोक वो घटनाती मारो जितेंद्र महाराजेरो डायरेक्ट संबंध वो ठिकाणे पर जोडेच, ये भी अत्यंत चुकीर वात छ। कारण संत सेवालाल महाराजेर जयंती 15 तारीखेन हेर बाद में संपूर्ण राज्य माई हम 15 तारीखेती फररेचा, जयंतीर कार्यक्रम कररेचा। आणि कालेन विनोद आडे वो ठिकाणे पर आयेर बाद में जयसिंग रामावत करन जे आर्नीरो व्यक्ती छ, वो जयसिंग रामावतेरो आणि विनोद आडेरो वैयक्तिक संघर्ष लारेरे मिना भरेती एके व्हॉट्सअपेर माध्यमे माईती चालू छ। दोई एकेमेके पर हेटे स्तरे पर टीका करमेले जको से व्हिडिओ बार आयेच। आणि ऊ जयसिंग रामावत आताणी पोरागडेती कनेक्टिंग वताताणी जे वात किदोच ओर म निषेध करू छु। कारण जयसिंग रामावत आणि पोरार कोई महाराज फॅमिलीर अर्था अर्थी कती संबंध आयेनी। ऊ से भाविक भक्ते वांग एक पोरागडेरो भक्त छ, अतराज वात सही छ। ऊ हमार कोई फॅमिलीती छे, परंतु ई ओर निजी वात, वैयक्तिक वाद पोरागडेन आन जे वत वात किदोच, वारंवार व्हिडिओ माई जितेंद्र महाराजेर उल्लेख ऊ भी किदोच आणि आंगेर लोक भी जितेंद्र महाराजेर उल्लेख किदेच। विनोद आडेरे व्हिडिओ माई म देखू छु, पण ई वात अत्यंत चुकीर छ। ये घटनाती मारो कोई संबंध छे, लारेरे कैक दनेती म बार छु। आणि म तमेन से आजी परत कूचू की हमनेच कोनी, हमार पूर्वज रामराव महाराजे कंती, ओरे आंगे कंती, हमनेन काही विषय समाजेर जे लोक ट्रोल करच, जे काही वातेती भांडच, येंदून हम इतिहासेम कनाई पोरान आयर बाद आस वागणूक कोनी दिनेचा, उंदूर सन्मानच किदेचा, उंदूर मान सन्मानच किदेचा। करताणी आसो नीच कृत्य कोई वो ठिकाणे पर हमार सामुती व्हेनी। ई जयसिंग रामावतेर घटनाती हमारो कोई विषय छे। रेगी वात वो ठिकाणे पर ऊ आन ऊ ओस वात किदो कुकरन, येरे बदले माई वो वातेर चौकसी व्हेवाळ, ओर लार कुण कुण र ये वातेर भी चौकसी व्हेवाळ, अन ऊ घटना पोरा माई कुण किदो, येर बद्दल भी सारी वात व्हेवाळ। ओर चौकसी म आतेती मांगू छु, म सध्या out of station छु, परंतु वोत आयर बाद में सारी वातेर उलाघडा करेवाळो। कृपया करन सेन आव्हान करेचा कि न कोई तरार चौकसी करता कोई मारे नामेरो उल्लेख ओमाई न करणो, कारण आसो नीच कृत्येर समर्थन कनाई करेवाळ छे। वजी घटना व्हेर बाद में हमारो बाबू सिंग महाराजेरो छोरा येंदुन भक्तराज महाराज येंदुन सेंदुन भायार दर्शन कराताणी आदरपूर्वक चहा पाणी करन सत्कार करताणी सेन वोतेती अच्छे तरती वाट लगायच, येरो सन्मान किदोच, ई वात कोई ओमाई वतायनी। वजी पुन्हा घटना हेमेली जे घटनार हम निषेधच कररेचा। आणि म तमेन परत स्पष्ट कररो छु कि हम कनाई कोई वातेर लोकुन सन्मानच किदेचा, पोरागड आये बाद में अनादर कनाई कोनी हुओच। आणि येर बाद जर असी वात तम बंद न करियो कोई महाराजे सितोडा वराडेर कारण, तो सेवा भाया हम जरी तमेन माफ कर दिया, पण सेवा भाया तमेन माफ करेवाळो छे। एक एकेर एक सालेर माई सेवा भाया सामुती हिसोब व्हेवाळो, हमा सामुती कोनी। हम तो माफच करते आयेचा आणि माफ करेवाळा आंग हम कोई विषय समाजेर लेन चालानी, कारण समाजे सारू काम करेवाळ एक एक व्यक्तिर हमाकन आदर छ। जे भी समाजे सारू कोई आरक्षणेर मुद्दा रो, सामाजिक, धार्मिक, राजकीय विषयम जे काम कररेच, वो से आपण लोक छ, सेरे लार हम खंबीरपणे उभे छा। वो भी वात एक हृदयम आपण रखाडो आणि कोई जे आसो ट्रोल कररेची कृपया बंद करणो। जय सेवालाल।